जनरेशन में कोनो ननद भौजाई के बीच के बात बा। अरे ढुकू भैया, भगवान तो से बड़ा लंबा उम्र दा, ऐसे ही गीत ऊपर करा। कैसे खलिया के बजाना? आखिर के कर दिहल है क्या कहे ढुकू भैया? झम झम झमा तावेली जवन करिया पाई के झम झम झमा तावेली जवन करिया पाई के कवनो ठाकुर के दिहल हाथ खेलनो दिहल है यही के कवनो ठाकुर के दिहल हाथ। यहाँ में का भोजपुरी का रोज नया नया गीत आवत बा, जेकर जौने मन कर देत बा उहे उठत बा गा देत बा। गवैया कतना गीत गई हन, लेकिन ओई में से कुछ छाटल जाला। एगो गीत भैया कैसे